हर महादेव। मैया भवानी की, शिव गुरु की, माता पार्वती की, गौरी गणेश की, रिद्धि सिद्धि मैया की, सब देवी देवता के चरणों में कोटि कोटि प्रणाम हो। सब जीव जंतु के चरणों में कोटि कोटि प्रणाम हो। सब गुरु भाई बहनों के चरणों में कोटि कोटि प्रणाम हो। हमारा प्रणाम स्वीकार करें, जो गलती हो माफ़ करें। देखिए दीदी लो, एगो चर्चा है, बहुत सुंदर बा। कैसन लागी कमेंट में ज़रूर बताएम लो। एगो बिना माँ के बेटी रहली, उनका माई बाप मर गए रहे, भाई भौजाई रहे, तो कैसे अपन बेचारी दिन मंदिर में जावस कटावस, अपन शिव गुरु में हमेशा लीन रहली, शिव चर्चा गावस कहस। आ जब शादी के भैली जोगे तब भौजाई अली तो कहली हमने के लोग पैसा तो बा नहीं, जाई ऐसन से बियाह करी खोजी कि कमे में सब कुछ हो जाओ। अब भाईवा तो मुँह में रहना कहस कुछ हो, भौजैया और भाईवा कुछ सोचस और। तब यही न करते करते अब कहली खेजा बहुत सुंदर एगो लड़का बा ना, वैसे बियाह हो जाओ सब ठीक बाटे। तो भाईवा कह देना ठीक बा। तब वो बियाह के अथी भइल तो सुनली तो का मंदिर में जाके शिष्या कहतड़ी कैसे जाके पुकारत रही शिव गुरु से मंदिर में। सुनी लो गीत के माध्यम से। माई मोरे रहिती गुरु जी, सुंदर बर हो खोजती। माई मोरे रहिती गुरु जी, सुंदर बर हो खोजती। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, लंगड़ बर हो खोजली। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, लंगड़ बर हो खोजली। तो मंदिर में जाके फिर वैसे रोत रहली कहली। तो फिर भइल अब तो बियाह तय हो गई लंगड़ से। मंदिर में इहो जाके कहली। आ फिर अब कुल सामान खरीदे के भइल। तब भाईवा कुछ पैसा दे सौरी, आ भौजैया कुछ और किन के लावस। तो निमन निमन कपड़ा खरीद के लेके आवस, रख लेस भाईवा के सामने। आ लुगरी उगरी देखाए तो मंदिर में फिर जाके का कहतड़ी माई मोरे रहिती गुरु जी, चुंदारी हबे सहिती। माई मोरे रहिती गुरु जी, चुंदारी हबे सहिती। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, लुगारी हबे सहाली। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, लुगारी हबे सहाली। फिर बहुत कष्ट भेल तो जाके रोली। फिर आगे का भइल, भौजाई ऐसन रहली, माई ना रहली तो भौजाई उनका कैसे का करत रहली। तो अब लुगरी उगरी तो खरीद लेली, अब छापी झोरा साजे के भइल। तब सब देखस कुछ टोक बोल ना पास, माई बाप रहबे ना कइल तो का बोलस। माई बाप के सामने तो भौजाई से बोलिए नहीं पात आदमी। तब वो बेचारी फिर भाईवो से ना कहस, भाईवा तो बुझस ना ही कुल। तो फिर मंदिर में शिव गुरु के अपन सब माई बाप सब मान लेले रहली। आ शिव गुरु के मंदिर में जाके कह के संतोष ले लेस। तो फिर जाके रो के का कहता है शिव जी के मंदिर में माई मोरे रहिती गुरु जी, झापी झोरा हो सजाती। माई मोरे रहिती गुरु जी, झापी झोरा हो सजाती। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, ईटा पाथा हो भरली। भौजी मोरे बाड़ी गुरु जी, ईटा पाथा हो भरली। तो फिर अभी जाके कहलेस तो शिव गुरु से अपन माई बाप समझले रहली। तो जाके कहलेस तो बहुत संतुष्टि मिले। फिर अब तब विदाई हो गई, चल गईली अपने घरे, शादी हो गई। अब ओइजा गईली तो शिव गुरु के कृपा रहे, खूब सुंदर महल रहे,
खूब सुंदर बन गई ना। शिव गुरु के सब दया कृपा रहे, भक्त रहली, असली शिष्या बन रहली, दिल से पूजा करते रहली तब बन गई। तो कुछ दिन बाद भइल तो कहली तन जाई ना देखी आई हाल चाल ले आई बाबू का। वो कहली कहना कि तन जा तनी बहिनिया के यहाँ। तो कहली अच्छा ठीक भले। तो वही गनी गई मत रहना कहने हे जैसे घरवा रहे, घरवा नहीं खेलो कत कहाँ गइल का हो गइल, घरवा दुआर टूटल फूटल घर रहे। तब उ छते पर से बहिनिया देखली कि ये हमार भैया हम तो चिन्हली अब बोलवली। तो उहे भैया आई न। तो कहना बताओ बहन हम तो तहके टूटल में शादी कैले रहनी हाँ, कैसे इतना बढ़िया महल हो गइल। आ तो सब गुरु के कृपा बाटे, सब गुरु के कृपा बाटे। नहीं के आप तहलो दया करलो, अरे चर्चा करलो, गावलो, में रहलो, सब ठीक हो जाई। आ हैलो ले जा, कुछ ले जा भौजी के दे दिह। तो जौनी बकासवा में ईट पाट कुल कह के देले रहली उहो देले, आ अलग से मिठाइयो कह के देली। तब जब भौजैया देखली तब बहुत पछतावा आयल। आ सारा बात खोल के अपने पति से बतवली। आ उहे माफ़ी मंगली, आ शिव जी के शिष्या बनली, आ पूजा करे लगली। आ ई सब बेईमानी छोड़ देली। बोलिए हर हर महादेव।